बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। उम्मीद करती हूँ आप सब खैरियत से होंगे। अल्लाह रब्बुल इज़्ज़त से दुआ है कि हम सब पर अपनी रहमतों और बरकतों का नुज़ूल फरमाए। आमीन सुम्मा आमीन। नाज़रीन, आज की इस वीडियो में हम बहुत ही एक अहम टॉपिक के बारे में डिस्कस करने जा रहे हैं कि कुरान पाक में किन लोगों के साथ रहने या किन लोगों की सोहबत इख्तियार करने का हुक्म दिया गया है, या फिर किन लोगों के रास्ते पर चलने की तलकीन की गई है। कुरान मजीद की जो पहली सूरत है सूरह फातिहा कुरान पाक का खुलासा है। इसमें हम अल्लाह की हम्द सना के बाद जो दुआ करते हैं वो ये है कि ए अल्लाह, हमें सीधा रास्ता दिखा। और फिर अगली आयत में इस रास्ते के बारे में आगाही फरमाई कि इन लोगों के रास्ते पर चला जिन पर तूने अनाम फरमाया। हालांकि यूँ भी तो हो सकता था कि ये कहा जाता है कुरान सुन्नत के रास्ते पर चला, लेकिन फरमाया कि इन लोगों के रास्ते पर चला जिन पर तूने अनाम फरमाया। और अनाम याफ्ता लोग कुरान ने फरमाया कि 4 हैं: अंबिया, शुहदा, सदीकीन और सालिहीन। हज़रात, अंबिया कराम का सिलसिला तो ख़त्म हो गया कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बाद कोई नबी नहीं आएगा। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आखिरी नबी है। शुहदा शहीद होने के बाद अनाम याफ्ता लोगों में शुमार होते हैं, लेकिन इस दुनिया से जा चुके होते हैं। और बाकी हमारे सामने सदीकीन और सालिहीन का ग्रोह है। इन दोनों में से सदीकीन का ग्रोह अफसल है कि ये नेक तो होते हैं, लेकिन इसके साथ साथ अल्लाह और इसके रसूल के साथ एक ख़ास ताल्लुक़ और कुर्बत यानी वलायत भी हासिल होती है। और दूसरे लोगों को भी अल्लाह रसूल के इस फैज़ से मुस्तफ़ीज़ फरमाते हैं। इसलिए कुरान पाक में इरशाद है कि अल्लाह से डरो और सदीकीन के साथ हो जाओ। सबका इत्तेफाक है कि सदीकीन से मुराद औलिया कराम का ग्रोह है। लिहाजा हर शख्स को चाहिए कि सदीकीन यानी औलिया कराम में से किसी को ढूंढे और इसकी संगत और ताल्लुक़ हासिल करे और इससे मोहब्बत और आदाब रखे, ताकि इसका दिल हक़ पर कायम रह सके। और दीन का इल्म औलिया कराम से मोहब्बत रखने वाले उलमा कराम से हासिल करे और ऐसे ही उलमा कराम की किताबें पढ़े। और अगर किसी जगह दोनों बातें इकट्ठी हों कि कोई वली अल्लाह भी हो और आलिम दीन भी हो, तो दोनों मकसद एक ही जगह पर पूरे हो जाएंगे। जिसको सदीकीन के ग्रोह में से कोई ना मिले तो सालिहीन से अपना ताल्लुक़ और मोहब्बत रखे। इसका मतलब हरगिज़ ये नहीं सोचना चाहिए कि औलिया अल्लाह के रास्ते पर चलने का मतलब कुरान और सुन्नत के रास्ते को छोड़ देना है। हरगिज़ ऐसा नहीं है, बल्कि असल रास्ता तो कुरान और हदीस का रास्ता ही है और चलना भी इसी पर है। लेकिन किस तरह चलना है कि कुरान और हदीस क्या फरमा रहे हैं, ये समझने के लिए उन लोगों से कुरान और हदीस का मतलब समझें जिन पर अल्लाह रब्बुल इज़्ज़त राज़ी है और इनको वलायत हासिल है। इसलिए फरमाया कि इन लोगों के रास्ते पर चला जिन पर तूने अनाम फरमाया, कि मुख्तलिफ़ अक़ीदे वाले लोगों की बजाय इन अनाम याफ्ता बंदों से ताल्लुक़ रखें और जिस तरह वो समझाते हैं इसके मुताबिक कुरान और हदीस पर अमल करते हुए अपने अक़ाइद व अमल दुरुस्त रखें कि यही रास्ता सीधा है। अगर किसी किस्म का कोई तयन हमारे पास ना होगा तो हम सीधा रास्ता कैसे जान पाएंगे कि कोई कुछ कहता है और कोई कुछ, और हर फ़िरका कुरान और हदीस के ही दलाइल पेश करते हैं। अगर आप किसी फ़िरके के अक़ीदे पर भी कायम हैं तो फिर भी सोचते रहें कि कोई दूसरे अक़ीदे के उलमा भी तो कुरान हदीस के दलाइल से ही बात कर रहे हैं। अगर वो ठीक है तो क्या मैं गुमराही में मरूंगा? और इस तरह यकीन की दौलत हासिल नहीं कर पाते। लेकिन औलिया कराम के साथ अल्लाह की रज़ा के लिए और दीन और ईमान के लिए ताल्लुक़ रखते हैं। वो इन औलिया कराम की तवज्जो और निस्बत के फैज़ के नूर और बरकत से पुख्ता यकीन की कैफियत पर रहते हैं। मुख्तलिफ़ अक़ीदे वाले वो आयात जो कफ़ार के लिए नाज़िल हुई, वो इनको औलिया कराम के मानने वालों के लिए साबित करने की भरपूर कोशिश करते हैं। और औलिया कराम हत्ता कि हुज़ूर अक़दस सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान व अज़मत को मानने और इनकी मोहब्बत, अदब, एहतराम को न सिर्फ गलत बल्कि शिरक तक साबित करने की कोशिश में लगे रहते हैं। अगर कुरान और हदीस को आका रज़ी अल्लाह ताला अन्हा की मोहब्बत दिल में रखते हुए पढ़ेंगे तो शायद बड़ी आसानी से ये बात समझ आ जाए कि कुरान पाक में ऐसी आयात भी मिलेंगी कि जिनका मफ़हूम इस किस्म का होता है कि सिवाय अल्लाह के किसी के पास कोई अख्तियार, इल्म, ताकत या फैज़ नहीं है, वगैरह वगैरह। और कुरान पाक में भी ऐसी आयात मिलेंगी जिसमें ख़ुद अल्लाह ताला ने अरशाद फरमाया है कि हमने अपने पसंदीदा बंदों को इख्तियारात, ताकत और फैज़ अता फरमाया है। बात कुछ यूँ है कि 2 चीज़ें हैं, एक ज़ाती और दूसरी अताई। जो भी ज़ाती अख्तियारात, ताकत, इल्म या फैज़ का ज़िक्र होगा तो यूँ ही फरमाया जाएगा कि अल्लाह रब्बुल इज़्ज़त के सिवा किसी के पास कुछ नहीं है, क्योंकि ज़ाती अख्तियारात, ताकत, इल्म और फैज़ अल्लाह के सिवा किसी के पास नहीं है।
بس ذاتی اختیارات، طاقت، علم یا فیض صرف اور صرف اللہ ہی کے لیے ہے۔ نہ اس نے کسی سے کچھ لیا اور نہ کسی نے اس کو دیا، بلکہ جو کچھ بھی ہے وہ اللہ رب العزت کا ذاتی ہے، اور یہ بات صرف اللہ ہی کے لیے ہے۔ اور جو اللہ کے علاوہ کسی اور کے لیے اس کو مانے تو وہ شخص شرک کا مرتکب ہوگا۔ لیکن اللہ نے اس بات سے بھی انکار نہیں فرمایا کہ میں نے کسی کو کچھ عطا نہیں کیا، بلکہ جا بجا قرآن و حدیث میں اللہ نے اس بات کا اظہار فرمایا کہ بے شک ہر چیز کا مالک و مختار صرف میں ہی ہوں، لیکن میں نے اپنے فضل سے جس کو جس قدر زیادہ چاہا، جیسے چاہا اور جب چاہا عطا فرمائے ہے۔ لہٰذا اللہ کے سوا جس کے پاس جو بھی اختیارات، طاقت، علم اور فیض ہے وہ اللہ کا عطا کرتا ہے، یعنی عطائی ہے۔ اور جو یہ سمجھے کہ اگر کسی بزرگ کے پاس جو فیض ہے وہ اللہ کا عطا کردہ نہیں بلکہ اس کا ذاتی ہے تو وہ بھی شرک ہے۔ اللہ نے اپنی عطا اور فضل سے اپنے بندوں اور اپنے اولیاء کو، ان سے بڑھ کر صحابہ اکرام اور انبیاء اکرام کو، اور پھر ان سب سے بڑھ کر کائنات کی سب سے افضل ہستی آقا صلی اللہ علیہ وسلم کو بے شمار انعام و اکرام، علم، طاقت، فیض اور اختیارات عطا فرمائے۔ قرآن خود فرماتا ہے کہ اللہ اپنے رسولوں کو علم غیب عطا فرماتا ہے۔ قرآن خود فرماتا ہے کہ اللہ نے حضرت سلیمان کے اختیار میں ہوا کر دی اور پھر وہ ہوا حضرت سلیمان کے حکم سے چلتی۔ قرآن خود فرماتا ہے کہ جو چرند پرند اور مخلوق اور جنات کو اللہ نے حضرت سلیمان علیہ السلام کے بس میں کر دیا۔ قرآن خود فرماتا ہے کہ حضرت عیسیٰ فرماتے ہیں کہ میں شفا دیتا ہوں اور میں مردے زندہ کرتا ہوں، میں مٹی کے پرندے میں جان ڈالتا ہوں اللہ کے حکم سے، اور میں تم کو خبر دیتا ہوں جو تم گھروں میں کھاتے ہو اور گھروں میں رکھ کر آتے ہو۔ قرآن خود فرماتا ہے کہ اللہ رب العزت کے کسی محبوب بندے کے جسم سے لگی ہوئی قمیص کے باعث برکت اور فیض ہے کہ حضرت یوسف کے کرتے مبارک سے حضرت یعقوب کی بہنائی واپس لوٹ آئی۔ قرآن خود فرماتا ہے کہ اللہ کے ولی آصف بن برخیہ نے حضرت سلیمان کی بارگاہ میں پلک جھپکنے سے پہلے ملکہ بلقیس کا تخت بارگاہ میں حاضر کر دیا۔ اور اس کے علاوہ جا بجا قرآن پاک میں اللہ رب العزت نے اپنے محبوب بندوں کو بے شمار انعام و کرام عطا فرمانے کا ذکر فرمایا ہے۔ یہ بات ہر مسلمان واضح طریقے سے جانتا ہے کہ اللہ کے بعد پوری کائنات میں تمام اولیاء، صحابہ اور انبیاء سے بڑھ کر اعلیٰ و ارفع ذات اور سب سے کامل ترین ذات آقا رضی اللہ تعالیٰ عنہ کی ذات ہے، آقا صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی ذات ہے۔ لہٰذا اللہ نے سب سے زیادہ شان و عظمت، بلندی، درجات، علم، طاقت، فیض اور اختیارات آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کو عطا فرمائے ہیں، اور سب سے زیادہ قابل ادب، احترام اور سب سے زیادہ محبت اور اتباع کے لائق صرف اور صرف آقا صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی ذات مقدسہ ہے۔ قرآن نے حضور اقدس صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی بارگاہ میں معمولی سے معمولی بے ادبی کرنے والوں کو بھی سارے نیک اعمال ضائع ہونے کی وعظ سنائی ہے۔ صرف یہی نہیں بلکہ اللہ رب العزت نے اپنے نیک بندوں کو جو کچھ عطا فرمایا وہ اپنے آقا صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے ذریعے عطا فرمایا، جس کے متعلق خود حضور اقدس صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا کہ اللہ مجھے عطا کرتا ہے اور لوگوں میں تقسیم کرتا ہوں، اور قاسم صرف میں ہی ہوں کہ پوری کائنات میں اللہ کی رحمتیں اور فیض تقسیم کرنے والا میں ہی ہوں۔ لہٰذا وہ لوگ جو شرک کے نام پر حضور اقدس صلی اللہ علیہ وسلم کی عظمت، شان، درجات کی بلندی، اختیارات، ادب و احترام کو ایمان کے خلاف بتاتے ہیں، ان لوگوں سے بچنے کی کوشش کرنی چاہیے، بلکہ حضور اقدس صلی اللہ علیہ وسلم کی عظمت اور ادب کے لیے دلیل مانگنا بھی ایمان کو کم کر دیتی ہے۔ اور ایمان تو حضور اقدس صلی اللہ علیہ وسلم کی محبت، ادب اور آپ صلی اللہ علیہ وسلم کی شان و عظمت کو تسلیم کرنا ہے۔ اللہ رب العزت ہم سب کو آقا صلی اللہ علیہ وآلہ وسلم، انبیاء اکرام، صحابہ اکرام، اولیاء اکرام کی محبت، عظمت اور ادب و احترام عطا فرمائے۔ آمین۔